जी नमस्कार, कैसे मानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा होगा। पावर स्टार पवन सिंह हमरा तो बुझाता जितना चर्चा बिहार में मोदी जी के नहीं खेल पावर स्टार पवन सिंह के बाद। पवन सिंह जीतस चाहे हारस, कारा काट के जनता के मोए भोजपुरी के स्टार लोग से मिला देले, जेकरा माने सपनों में ना सोचले हुई जे ऐसन ऐसन हीरोइन के देखेम, ऐसन ऐसन गायक के देखेम, ऐसन ऐसन नायक के देखेम। लेकिन पावर स्टार पवन सिंह एगो वोट के कारण सारा लोग के जमीन पर उतार दले आ घरे घरे घूम के वोट मांगता लो। अब तू हमरा के बताओ जे जावना युवा से हाथ जोड़ कोई दिए जे तू वोट दे दो तो कहिए जे वोट का लेबू तू हमार जान ले ना लो। ऐसे पावर स्टार पवन सिंह के दबावे खातिर बीजेपी बड़ा बड़ा चेहरा कुली उतार रहल बा, जैसे अमित शाह, नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, राजनाथ सिंह, दुके माने अनेकों। लेकिन काराकाट के जनता अब की बार मूड बना लेल बा कि ना भाई पवन सिंह के जितावे के बा, काहे कि जीते से पहले इतना हीरो हीरोइन आवत रसन, तो अगर जीत जाई है तो फिल्म शूट करे काट में होई। ई बात हकीकत बा, एकदम शूट काराकाट में होई। काहे कि रवि किशन जब जीतले माने गोरखपुर से, तो रउआ सब देखा था नु फिल्म सिटी हो गई बा गोरखपुर, नौका बिहार, उ सब पूरा टोटल फिल्म सारा शूट हो जी होता। दिनेश लाल यादव आजमगढ़ के फिल्म सिटी बना दिल बड़ा, सारा फिल्म हो जी शूट होता। कई गो हमनी सन के दोस्त लोग के स्टूडियो हो जी चलेला, जौन की वीडियो डबिंग, फिल्म डबिंग के स्टूडियो नया नया खुलल बा। तो ये मामला में तो पावर स्टार पवन सिंह खरा उतरी हैं। तो जे भी जनता बा काराकाट लोकसभा क्षेत्र से, अरे मान के चली कि हर बार नेता ठगे लसन, ये बार जुआ खेली लो रो पावर स्टार पवन सिंह के वोट दे के। काहे कि पवन सिंह अगर कुछ बनई है ना तो कुछ बिगड़बो ना करिए। रउआ क्षेत्र में योगदान जरूर माने रोजगार के रही। ऐसे जे जहाँ फिल्म शूट होला वो जी बहुत सारा दुकान, होटल, रहे खातिर, आवे जाए खातिर साधन, फिल्म में काम करे खातिर एक्टर, एक्ट्रेस, सारा लोग का मौका मिलेला। तो पावर स्टार पवन सिंह ए चक्कर में बाड़े। जे भी काराकाट लोकसभा क्षेत्र के जनता बा, उ सब लोग से विनती बा कि रउआ लोग एक बार एकजुट होके उपेंद्र कुशवाहा के हरा दिलो। आज जीता के करा के दिलो तो पवन सिंह के। काहे कि आज माने भैया हाथ जोड़ के जौन काजल राघवानी वोट मांगतारी, पाखी हेगड़े वोट मांगतारी, अनुपमा यादव वोट मांगतारी, शिल्पी राज वोट मांगतारी, शिवानी सिंह वोट मांगतारी, बतासा चाचा वोट मांगतारे। एजा ले कि 28 तारीख के खेसारी लाल भी वोट मांगी है। तो रउआ सब से विनती बा कि रउआ लोग वीडियो के खूब ज्यादा शेयर करी आ हमरा कहला पना। लेकिन एगो गुजरात से मोदी जी के कहला पर लोग वोट दे देता, तो एगो गुजरात के लड़की के यानी काजल राघवानी कहला से वोट ना दिए। तो अब की बार हर बार मोदी जी के कहला पर वोट दिला लोग, आ गुजराते का नुमन मोदी जी, या गुजराते का ही काजल राघवानी। तो भाई अब की बार काजल राघवानी के बात पर वोट पवन सिंह के नाम पर। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब कर ली, काहे कि इंटरेस्टिंग वीडियो मिलेला। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर प्रणाम।